भाई लोग भोजपुरी इंडस्ट्री में हईसन गाना आओ और हम वीडियो ना बना सकेनी, ऐसे कैसे हो सकेला। जी हाँ भाई लोग, तो देसी स्टार समर सिंह एक गाना लेकर आयल बना, जो ने गाना के नाम बाटे हौसल बाकी बात। जौन गाना इस समय भोजपुरी इंडस्ट्री में चर्चा बनल बा, काहे कि समर सिंह जब जेल से छूट के आईना हन तब एक कोई बढ़िया गाना लेकर आइल बनन वो अपनी चैनल से। जौने गाना के तो धमाल एकदम तो यूट्यूब पे जाके चाहे इंस्टाग्राम पे देखवा लो ना भाई, जौने गाना में देख लो तो गाना में 50-100 गो डांसर बैकग्राउंड में चाहे आगे नचावत रहता लो और बुझाते नहीं खे कि साला भोजपुरी गाना कि हिंदी गाना हो। काहे कि पहले भोजपुरी गाना हेंगा खेतानियों में शूटिंग हो जाता रहे, लेकिन अब ई तो इतना लाइट लगा देता लो, इतना जगह जगह पर चल जाता लो कि तनको बुझात नहीं के कि भोजपुरी के गाना कि अदर इंडस्ट्री के गाना है कि ना। तो चलो लो छोड़ल जाओ एक बकचोदी, अब बात करें कि ये गाना के वीडियो के बारे में और गाना कैसन बा। तो लोग के बता दी कि गाना मस्त बाटे, तो लोग सुन सकेला लोग कहीं कम आवाज में। हरामी हो बेटा। और तो लोग के बता दी कि ये बेरा जितना भी ऑर्केस्ट्रा वाला चाहे डीजे पे बाढ़ लो उस समय तो लोग एक बजा के नाच सकेला लोग केहू के सामने। ये गाना में तो उनको अश्लील नहीं खे और ये गाना आइटम सॉन्ग बा, लेकिन ई वाला क्लिप देखवा लो तो लोग के तो ई वाला क्लिप देख के इतना मजाक में मत लिया लो, बस इतने डालल गई बना तो गाना में और कुछ नहीं है। गाना में स्टोरी तो लोग बता दी कि समर सिंह बहुत ही गाड़ी के फौज लेके आवे न, जौन की तो स्क्रीन पे देखा तो लो ओकरी वजह नाच चलते रहेला चाहे ऑर्केस्ट्रा तो लो अपनी भाषा में कह सकेला लो ओई जुकिए पहुंचे न और नचनिया नाचत रहे तबे समर सिंह हई बतिया बोल देना। ओकरी बाद से उन्हें से जो नचनिया नाचत रहे ओकरी बाद से रिप्लाई आवेला हई वाला आवाज। जौन की तो गाना में सुन ले बोलो। और एक बता दी कि ये गाना में कोनो स्टोरी नहीं खे, लेकिन हाँ गाना में दम बा, गाना में बहुत ही बाजी और गाना के केहू रोक ना सकेला बजले से। काहे कि तो देख सकता लो ये गाना के समर सिंह ऑफिशियल से रिलीज कइल गइल बाटे और उ गाना एक ही दिन में 6 लाख चल गइल बा। अब तो सोचबा लो कि आखिर 6 लाख गइल बा तो कौन बड़हन बात बाटे। बड़हन बात बा यार जोन गाना गइले बना सिंगर उनकरा खातिर, काहे कि उससे पहले उ जो भी गाना गावत रहना उ सब फ्लॉप चल जात रहला, लेकिन इहे वो गाना बाटे जोन एक दिन में 6 लाख व्यूज क्रॉस कर चुकल बाटे और बहुत ही जल्द 1 मिलियन भी क्रॉस कर जाए। हालांकि हम वीडियो तनी लेट बनाओ तनी, लेकिन गाना ये 1-2 दिन पहले ही रिलीज हो गई बाटे। जब हम वीडियो देखनी गाना सुननी तब लागल कि हाँ भाई वीडियो तो बनाओ पड़ी है गाना पे। तो भाई लोग समर सिंह के तो हल्का में ना लिया लो, काहे कि समर सिंह ऐसा गाना बजवा देले बनन यूट्यूब पर और पूरा माहौल मचा देले बनन, जौने गाना के भोजपुरी इंडस्ट्री के कोनो स्टार सोचले ना हुई कि हई गाना हम गायम तो बाज सकेला। काहे कि देसी स्टार हमन समर सिंह और फिलहाल में उनके देसी स्टार से ही जानल जाला और एकदम देसी लुक में रहना, जौन की तो स्क्रीन में देखत। तो भाई आज के लिए बस इतना ही। अगर वीडियो पसंद आई तो वीडियो को प्यारा सा लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दिया लो और मिला तानी के नेक्स्ट वीडियो में तब लग कमेंट में जरूर बताइए लो तो कैसन बढ़ लो। ठीक बा।